नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। असीं तव्हांखे कराची खां ख़बर ॾींदा हलूं त कराची जे इलाइक़े गडाब जे इलाइक़े अयूब ॻोठ खां लासी ॻोठ ताईं हिक तरफ़ो रोड ते थियल गैर क़ानूनी कब्ज़नि ख़िलाफ़ ॻोठाइण जे एहतजाज जो DC ईस्ट कराची पारां नोटिस वठण, हद दख़लियूं हटाइण जे लाइ एंटी इंक्रोचमेंट अमले ऐं सोराब ॻोठ थाणे समेत मुख़्तलिफ़ थाणनि जे पुलिस जी वॾी अटालन हिसो वरितो। इन मौक़े ते ॻाल्हाईंदे पुलिस एहलकारनि चयो त कुझु ॾींहं अॻु गैर क़ानूनी कब्ज़ा कंदड़नि खे नोटिस बि ॾिनो वियो हो। हिन पूरी कार्रवाई दौरान न कंहिं का मज़म्मत कई ऐं न का नाखुशगवार वाक़ियो पेश आयो। होॾां रवासिन असद जान, हबीब जान, मीर कामरान, रिंद, वकार अली ऐं ॿियनि गडाब प्रेस क्लब जे साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त असां DC ईस्ट जे हिन अमल जी आजियां करियूं था। हिननि चयो है त हिन गैर क़ानूनी कब्ज़नि जे करे नंढा वॾा हादसा रोज़ जो मामूल बणियल हो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।